लोग उधारा देड़ा पाछा कोनी दे। सामा देड़ो तेरा बाप दे देगे पाछा। ले। अरे, ओ तो बकरी है। गांव में विकास की माँ ने अर बिण बेटे की बू ल्या के देऊंगा। ओ मेरो थारा सागे वादो रह्यो। परी मोगे वाली, परी मोगे वाली। तो साथियों, थे दो योजना बहुत बढ़िया वोटां म्हाने थे जिताया, म्हे थारा आभारी हां। और थारे सागे एक वादो करां कि जियां थे दो योजना म्हाने जिताया, अब की बारी थे म्हाने जिताओगा तो म्हे लारे भी काम बहुत करया, कोई काम में कसर कोनी छोड़ी। अबकाले देखो नरमा 10-10 फुट आ नी, नरमे के बूंटे हिसाब लाई हिंडो मांड ल्यो। ए सारा आपणी सरकार की देन ही, के हो गयो जे टिंडा कम लाग्या तो? अबकाले थे जिताओ, टिंडा भी लागेगा और खिड़ेगा भी, और थे म्हाने वोट द्यो। जको 10 फुट नरमो बधा सके नी, हिंडो मांडण आळो बणा सके नी, वो टिंडा भी लगा सके। अबकाले कई लोगां तो नरमे के बूंटां का फट्टा गड़ा लिया, लोग न्याल हो गया, के होयो नरमो कोनी होयो तो, लक्कड़ तो वाधू है। तो लकड़ां हूं के करां, लकड़ां हूं दाग करां के? अरे लक्कड़ बाळणे तो काम आया, लक्कड़ तो मोल कोनी लेणा पड़्या। जका थे दो योजना म्हारे पर आशीर्वाद राख्यो, थे विधायक बणाया, बे विधायक महोदय आपणे बीच में पहुंचण लाग रहे हैं और आगे की योजना में बे आज आपणा उम्मीदवार है। तो देखो, ए आगे जी थारी जोरदार तालियां हो जावे परी मोगे वाली की। परी मोगे वाली, परी मोगे वाली, परी मोगे वाली, परी मोगे वाली। तो आपणा विधायक महोदय आपणा बहुत सारा काम करया, किंगो ही काम कोनी रुक्यो। पीछे आपां ने नरमे के बीज खातर लाइन में लागणा पड़तो, अबकाले लागणो पड़्यो के कोनी पड़्यो, आगे भी कोनी पड़ेगो। तो थारे जोरदार तालियां सागे स्वागत करो जी। परी मोगे वाली, परी मोगे वाली। आपणा उम्मीदवार को स्वागत करांगा, जका माला डालांगा। तो आओ बहन जी, थे थोड़ा आगे आओ और आने माला दो जी। ए माला हूं स्वागत करे, तालियां हो जावे जी, तालियां बाजती रहे। परी मोगे वाली, परी मोगे वाली, परी मोगे वाली, परी मोगे वाली। तो प्रधान जी, थे भी आने माला दे सको, आ जाओ आगे आगे। तो जोरदार तालियां हो जाए जी प्रधान जी के लिए। ये हमारे प्रधान जी है, जका आपणी पार्टी का उम्मीदवार रेड़ा है और आगे जीतेड़ा है। आम ही थारो काम करियो, थारो काम जको होतो, बो आंग मार्फत ही होतो। थे जका के के भेजता, ए म्हाने सारा समाचार दे देता। तो थारो सारा काम आ प्रधान जी कराया है। तो और भी होसी तो थारी जोरदार तालियां के सागे मैं माइक देऊं म्हारा विधायक परी मोगे वाले ने। परी मोगे वाली, परी मोगे वाली। भारत माता की जय। भारत माता की जय। हाँ जी, तो मैं थारो ज्यादा टाइम कोनी लेऊं। थे मने दो बार जिताया, ईं खातर मैं थारी बहुत बहुत आभारी हूँ और उम्मीद करूँ कि थे अब की बार भी मने बढ़िया वोटां हूँ जिताओगा। तो थाने पतो है कि मैं थारा एरिया को कितो विकास करवायो है और मेरी मुख्यमंत्री जी सागे बात होएड़ी है कि अब की बार थे मने बढ़िया वोटां हूँ जिताओगा तो मैं थारा सामे मंत्री बण के आऊंगा। तो म्हारो एजेंडो ओ है कि पूरा गांव ने डिजिटल कर द्यांगा और हर गली, हर मोहल्ला में ब्यूटी पार्लर खुलवा सूं, ताकि हर घर की महिला ने बढ़िया रोजगार मिले और शहर जाण की जरूरत ना पड़े। छोरा ही कुंवारा बैठे है, आज ही कुण बैठे है? तुम म्हारा पर कांई भलाई कर दीजिए। परी मोगे वाली, परी मोगे वाली, परी मोगे वाली। तो मैं थाने विश्वास दिलाऊं कि हर महिला ने, हर बहन ने मैं सिलाई मशीन वितरित करूंगा और मुख्यमंत्री जी सागे बात करूंगा कि थाने वॉशिंग मशीन भी वितरित करी जावे। तो अब की बार एक नई योजना लेके आवांगा, जकी बहना का घर आला दारू पिए तो बांकी 50% सब्सिडी लुगाइयां के खाता में आवेगी। हाँ, तो अगर दो पैग भी ज्यादा मार गया हुआ तो थाने डरण की जरूरत कोनी, थाने तो फायदो ही है। हाँ, परी मोगे वाली, परी मोगे वाली। तो जी मैं थारी बहुत बहुत आभारी हूँ जो थे अठे बहुमूल्य टाइम काढ के पहुंचा। मैं थारो ज्यादा टाइम कोनी ल्यूं क्योंकि मने आगे भी सभा करनी है। तो थाने चुनाव निशान तो पता ही है कि फट्टी को निशान है, तो प्लीज बटन दबा दियो और विजयी बनाइयो। धन्यवाद। परी मोगे वाली, परी मोगे वाली। तो आज आपां का विचार सुण्या, आपां ने बढ़िया लाग्या, आपां ने ज्यादा हूं ज्यादा वोटां विजयी बणावांगा और आने मंत्री बणा के ल्यावांगा। और अमरचंद जी? ठीक है जी, बढ़िया है जी, खूब है। के माहौल है? अच्छो है जी, खूब है माहौल। लाग जी नाको? ओ, लाणी ही कोनी आपां ने कोई। अभी बनवारी को? बनवारी पल्ले कीं कोनी जी। वो तो ये है। कदी खराब नहीं कर जे। हाँ, खराब होएड़ो है, के करे आपां ने। पक्की जीत है। जी, एक बंदो है टक्कर में। जी, एक बंदो है टक्कर में। एक बंदो है? कुण है इस्यो? भोलू। किस्यो भोलू? वो ही जको कुंवारपणा में मशहूर है वो। लोगां बिने छोरी तो देई कोनी, वोट बिने कुण दे? बिने, बिंगो तो उद्देश्य यो है, घर घर में बीनणी ल्याके देणी। और बांगा बे छोरा वोट देसी कुंवारा है जका, बांगा घर का वोट देसी, बांगा रिश्तेदार वोट देसी। मैं तो काल बिंगो जलसो देख्यो, बहुत तकड़ो। और बे जका कुंवारा है, बां तो घरे कली कर ली के म्हारे बीनणी आसी, भोलू आवेगो, भोलू जीतेगो, म्हाने बीनणी ल्याके देसी। के बावली बात करे है, इयां होया करे कदी? चलो जो भी है, अब बिने बिठाओ पाछो। पाछो के फेरां बिठाणो है, काल अपने पर्चो भरा दियो। फेर के हो गयो पर्चो भरा दियो तो? मैडम टेंशन ना ल्यो, मैं हूं नी, बिंगो तो करूं कोई इलाज। जद थे हा तो मसलो खड़े क्यों होयो? पर चलो कोई नी, मेरा भला करो इलाज या करो ऑपरेशन, पर वो भोलू खड़्यो नी होणो चाहिए। भोला आदमी मैडम की उम्मीद कर सकां आपां? आ थारी भूल है, भोलो कोनी। सांप चाहे कित्तो ही मरेड़ो होवे, पर कई बार वो माटी खा के भी जीजे। फेर के हो गयो मैडम, थे टेंशन क्यां में लियो? पहली बात तो पाणी आलो सांप है, इतो जहरीलो कोनी। अर जण फण चख ही लियो नी, तो मेरे ना हथियार बहुत कसूता है, फण है नी, इयां मसल दूंगा मैं भी। जो भी करनो है जल्दी करो, मेरे कन टाइम बहुत कम है। चलो छोड़ो, इयां बताओ आज को दौरो कठूं कठ तक को है? आज को दौरो मैडम थारो है फोफलिया बास हूं लेकर खेलरी खेड़ा तक है। तो अठे खड़्या के करो, चालो जल्दी। वो बठे को विकास कार्य है वो। हेलो भूप, मैं मैडम को पीए बोलूं। मेरी बात सुण तू। तू इयां कर, वो भोलू है नी, बिंगे एक तेरे गाम में सभा करा, अर सागे तेरे घरे बुला के नी, बिंगे 51,000 की माला घाल दे। समझ गयो नी मेरी बात? ठीक है। गांव खेलरी खेड़े के अंदर थे सारा एकत्रित होया, थारो बहुत ही धन्यवाद। और आ सभा आयोजित करण लाग रहे भूप जी, तो आंगो तहे दिल हूं मैं आभार करूंगा। तो अभी थारे बीच आण लाग रहे युवा नेता भोलू, अखंड कुंवारा संघर्ष समिति का अध्यक्ष, 84 लख जीवणी हूं, ठीक है। तो बे आण लाग रहे, बे थाने संबोधित करेगा, आपका मुख्य एजेंडा बतावेगा, चुनावी रणनीतियां बतावेगा, तो बाने ध्यान लगा के सुणनो है बड़ी शांतिपूर्वक। और जद बे आवे तो तालियां स्वागत करनो है, हौसला अफजाई करनी है नेताजी की। तो ए लो जी, आ गया भोलू जी, तालियां, तालियों की गड़गड़ाहट के साथ भोलू जी का स्वागत। ओहो हो, तालियां। बुजुर्गों के साथ प्रेम प्यार बांटते हुए भोलू जी, तालियों के साथ स्वागत करेंगे। अभी मैं भूप जी से निवेदन करूंगा कि इनको राजस्थानी साफा पहनाकर इनका सम्मान करें। तालियां। अभी सेवाराम जी से निवेदन करूंगा कि माला अर्पण करके इनका स्वागत करें। जोरदार तालियां। तो जी, आप अपना कीमती समय निकाल कर आए हो, तो मैं आपका ज़्यादा समय नहीं लूंगा और भोलू जी से निवेदन करूंगा कि वो आपको संबोधित करें। भोलू जी, स्वागत है। हाँ, इयां भाईड़ो दिन छिप गयो है, तो बातड़ी इयां है कि ए जका मेरा साथी है, आ चुनाव में आंगली लगा के मने कियां खड़्यो तो कर दियो, तो अब लाज राखणी आओ थे, ठीक है। आ मैं गारंटी दूं के जको ई घर में कुंवारो है, बिने छोरी मैं ल्याके दूं। तालियां। भोलू भाई जी, भोलू भाई जी। मुद्दा जका भोलू का रेवेगा, बे अलग ही रेवेगा। थाने मैं एक गारंटी दे के जाण लाग रियो हूं, अगर हर घर में छोरी नहीं हुई, बीनणी नहीं आई, तो भोलू को कार्यकर्ता चाहे बीनणी बण के बारी काढ़े, बी घर में झाड़ू निकलेगी तो बीनणी बण के ही निकलेगी। जोरदार तालियां। तो भाईड़ो गरीब आदमी हो, भाईड़ा लाग गए, कोई आंगली लगाई तोड़ दे के सम्मान करियो तो भाई को और भाई ने खड़्यो कर दियो, तो अब लाज राखणी थारे हाथ में, कठी घोटती सी ना नुआ दियो भाईड़ो। बाळू भाई जी जिंदाबाद। बाळू भाई जी जिंदाबाद। अखंड कुंवारा संघर्ष समिति जिंदाबाद। अखंड कुंवारा संघर्ष समिति जिंदाबाद। तो आ संघर्ष समिति भी मैं रद्द कर दूंगा जे मन्ने उम्मीदवार बणायो थे और विधानसभा के अंदर जाके मैं एमएलए बण जूं, तो आ समिति को रहण दूं, क्यों कुंवारा ही नहीं रहेगा, समिति कठूं रहेगी? हैं? सही बात, सही बात, सही बात। तालियां, तालियां। तो भाईड़ो बातड़ी है, वोटड़ा दे दियो, मेरी लाज री रे जे। आज तक देखो मोटड़ा शोषण करे, बी तरियां मैं शोषण कोनी होण दूं। तो मैं इत्तो ही कहणो चाहूं के 25 तारीख ने जको गठजोड़ा को निशान है, बी पर बटन दाबोगा और इन्नो छोरां का पीला चावल होना स्टार्ट हो जाएगा। अब बाळू गारंटी दे के जावे बड़े गुआड़ के अंदर, ठीक है? तो अब की बार लाली राख दियो मेरा भाई रे, कुकरी करके। तो ठीक है, ज्यादा समय कोनी ल्यूं मेरो, धन्यवाद थारो अठे पहुंचण खातर। तो साहब, थोड़ी चाय पाणी को प्रोग्राम है आपणे घरे, भूप जी। हाँ, तो थे भी चालो भई, चाय पाणी को प्रोग्राम है तो सारा पीस्यां बठे, चलो। एकर थे थोड़ा रुको भई, मैं बाळू जी ने थोड़ा चाय नाश्तो करा दूं, आं ने जल्दी है, आपां फेर ही कर लेस्यां। ठीक, करवा, ठीक है, करवा। बैठो बाळू जी। बहुत बहुत धन्यवाद थारो इतो मान सम्मान देने के लिए और थे समर्थन दियो, मैं जी खुश हां ई चीज। मैं थारी चाय पाणी की व्यवस्था करूं। हाँ बिल्कुल, थारे घर को तो बणे है जी, जरूर पी के जावांगा। राम राम जी। राम राम। बिना बैठो थे थोड़ी सी। इस स्याणो मने छेड़ी। हैं? आ के बदतमीजी है? मैं थाने इत्तो मान सम्मान दियो, इतनी इज्जत राखी, थे ओ के करियो? गलत बात है भाई जी, आ सरासर गलत बात है। ओ इल्जाम गलत लगाण ला रहे हो भाई जी मेरे ऊपर। थे किंगे बहकावे में आएड़ा हो, मन्ने ध्यान है। ई सागे मेरो 100 सालां को सीर है, आ झूठ बोले है के? बाहर चालो, बाहर करूं मैं, जनता में बात करूं थारी। मैं भाई जी समझ गयो सारी बात। अरे मने या बताओ थे कितना पैसा लिया? कोई पैसा कोनी स्याणो, मने छेड़ी तो छेड़ी, आपां केस करांगा आं पर। केस तो करके आवां आं पर। हेलो भूप जी, मेरी बात सुणो। कठूं बोलण लाग रहे हो थे, मने अच्छी तरह ध्यान है। थे तो बताओ बां कितना दिया? अरे क्यांगा, के कितना? क्यांगा के कितना ने छोड़ो, बां बता दियो कितना पैसा दिया, मैं डबल दे द्यांगा। निबेड़ो मसले ने। बां 51 दिया के 52 दिया, बंद मुट्ठी है। डबल द्यांगा तो। एक पेटी। एक पेटी क्यांगी? 1 लाख। माला दियो फिर, क्यों लेट करां? आगे सभा में जाणो है आने। ठीक है, तो वोट पक्को समझूं? हाँ, वोट पक्को। चलो। बस यही प्यार प्रेम बनाए राखियो। हाँ, बेपरवाह रहियो भूप जी, टेंशन ना लियो, मेरे कानूं थाने कोई दिक्कत कोनी। ठीक है जी। तो साथियों, थारूं आ ई हाथ जोड़ के विनती है, वोट देणा है बाळू भाई जी ने, गंठजोड़े के निशान पर है, बटन दबाणो है। ठीक है जी? ठीक है जी, राम राम। प्यार प्रेम बनाए रखना है। धन्यवाद जी। नमस्कार दोस्तों, तो आज हम बात करेंगे चुनावी माहौल की। निर्दलीय उम्मीदवार भोलू ने किया एक तरफा माहौल। भोलू का हुआ खेलरी खेड़ा में बड़ा ही धूमधाम से स्वागत। खेलरी खेड़ा जो ओ देखो थे, थे तो कहा नी मैं इयां कर दूंगा और मैं बियां कर दूंगा, टेंशन ना ल्यो। खेलरी खेड़ा वाला तो माला घाली है लगे। मने लगे हथियार गलत हाथां में गया। कियां? लोग सारा ही दल बदलू हो गया लगे। मने थारूं आ ई उम्मीद ही, मने कोनी ध्यान, मैं अब की बार चुनाव जीत के मंत्री बननो है। अगर कोई भी बाधा आई तो थे थारो हिसाब लगा लियो। कोई अड़चन कोनी आवे मैडम, थे टेंशन ना ल्यो, थे एक मौको और द्यो, मैं करूँ कोई इलाज बींको। टेंशन तो मने ही लेणी पड़सी। थे एक काम करो, आज शाम की मीटिंग फिक्स करो भोलू सागे। के? बी काल की भूतनी सागे आपां मीटिंग करस्यां? भूत चाहे एक दिन को चाहे 100 साल को, चिंगरेड़ो तो माड़ो ही माड़ो। थाने जित्तो काम कियो नी बित्तो करो, मीटिंग फिक्स करो आज शाम ने बी सागे। ठीक है मैडम, थे कहो तो हो जाएगी। नमस्कार जी। राम राम। राम राम जी। धर्मपाल जी, थारो नाम है के? हाँ जी। थे फोन करियो? हाँ जी। मैडम अंदर है? मैडम अंदर है। आओ साहब, थे कोनी जा सको, सिर्फ मैडम की और भोलू जी की मीटिंग हो गया। चलो फिर। आओ सर। राम राम। राम ही राम। बैठो। तो भोलू जी, अब की बारी चुनावी माहौल में आया हो, और पहली बार में ही सारो माहौल आप कने खींच लियो, मान गया थारी खिंचाई ने। जी धन्यवाद। ई खिंचाई को तो पोलिंग आला दिन ही ध्यान पड़ेगो। चलो, आ बात तो ठीक है कि थारा हौसला तो बुलंद है, पर मने एक बात की समझ कोनी आई कि थे अचानक गरीबी में निकल गए और चुनावी अखाड़ा में कूद्या हो, इंगे पीछे थारो मकसद के है? देखो जी, मकसद तो के है, जियां दूसरा चुनाव लड़न लाग रहे, बियां मैं लड़ूंगा। गरीबां की सेवा कर ल्यांगा, कोई 10 रुपया कमा ल्यांगा। पर सारा मोटो सपनो मेरो ओ है जी, जे विधायक बन गयो तो मेरो ब्याह कोनी होण लाग रह्यो, कोई छोरी दे देवो। अच्छा, तो जे थारो ब्याह भी हो जाए और विधायक भी बन जाओ और खर्चो भी ना लागे तो? तीनों बातां कियां संभव है? संभव है, मैं थारे माला घाल सूं। अच्छा, इंगो मतलब थे चुनाव कोनी लड़ो? चुनाव तो मैं ही लड़ूंगा, पर मेरो कहने का मतलब है कि थे मन्ने समर्थन दे द्यो। चुनाव जीतता ही मैं थारे सागे ब्याह करवा लेस्यूं। बीहूं बाद विधायक ही थे, रुपया ही थारा और मैं भी थारी। थारो मकसद तो पूरो होण लाग रह्यो है, और फिर थाने के चाहिए है? भोलू जी, भोलू जी, भोलू जी। हाँ, हाँ। किन्ने उठ गया? मैं इयां कियां नट ज्यूं? लोगां सागे मोटा मोटा वादा करे, बांगो के, लोग तो मने कूट के मार देगा। बींगो भी इलाज है मेरे कने। थे इयां करियो, वोटां हूं एक दिन पहला चुपचाप थारो पर्चो चक लियो। हाँ, आ बात तो सही है, पर थे कठी नट तो कोन जोगा? मैं मेरी बात की हमेशा पक्की हूँ। फिर भोलू भी पक्को ही है। इयां समझ लियो, 25 तारीख का दिन वरमाला मैं ही घालूंगा। राम राम। राम राम। जिंदाबाद। परी मोगे आली जिंदाबाद। परी मोगे आली जिंदाबाद। अरे मनीष। हाँ? अरे आपां परले गेट चालां, अठे आपां खड़िया के करां? के बात है? तो मैडम जी परले गेट जासी। अरे परले गेट कोन जा, मैडम जासी इल्ले गेट ही। हाँ। आ देख गाड़ी आ खड़ी, ड्राइवर हुआ, बिन्ने भीड़ जाता है, मैडम अटकर आसी। अरे तो आपां जीत तो गया के? हाँ जीत गया, जीत गया, मेरे कने अभी मैसेज आयो है। तो फिर लगाओ नारा। लगाओ नारा। हाँ। मैडम, सीएम साहब को फोन आयो है, सीधा जयपुर चालणो आपां पहले। ले, इयां कर, तू लारे बैठ, मैं आगे बैठूं। क्यों? अरे तू पिछाणी कोनी के? मैं हूँ भोलू। तैं ही तो कह्यो जीते बाद मैं थारी हूँ। मिस्टर भोलू, आ राजनीति है, इंग अंदर केड़ा कित्ती का नीति है। बात तेरे समझूं बाहर की बात है। इन्ने समझण खातर पहला चाणक्य पढ़ण की जरूरत है तने। भोला आदमी चार आदमी लारे लगाया विधायक कोन बणीजे। ई खातर की राजनीति का गुर होणा भी जरूरी है। तो मन्ने धोखो दियो है, मैं तो माला घालणी और मांग भरणी तेरी। हरामखोर। मांग मैं भरसूं तेरे। गुद्दी ऊं लेके नाक ताई जे एक ले मर दी नी बाहर के बाडो, तो मेरो ही नाम मांगियो बदमाश कोनी। तू कह दे कि मैं हरिद्वार गयो हूँ, मतलब पाछो कोनी आऊँ। मैं सगळा पाप धो के आयो हूँ बठे। अब सीजन 2 तेरो ही चालू करसूं मैं। थे समझो जकी बात कोनी भाई जी, चुनाव जरूर लड़्यो, पर भाई जी थारा पीसा कोन लागण दिया। को तो भाई जी अभी ल्या दूं, गाड़ी में पड़े। गाड़ी में पड़े? हाँ। अठे ही ल्या तो। ल्याऊं भाई जी। बड़ा भोलू, भैंस ब्याई और दो ल्याई, इन्नू मरांगा, इन्नू मरांगा। यार, होई तो आपणे सागे माड़ी है। और यो भोलू, अण आपां ने गुमराह करा, चाल इंगो तो करां भी समर्थन, रुक तू। अरे रुको, रुको, रुको। बंदूक है थारे कने? है, बंदूक तो कोनी। तो थाने ई चीज को ध्यान होना चाहिए भई भोलू आजकल 4 बजे उठे दौड़ खातर है, मेरो मुकाबलो कोन कर सको। अब पकड़ रही नहीं।